जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली में पढ़ाए के प्रयास करत हूँ। तो संगवारी हो, हमन पढ़त हन कक्षा 7वीं के अध्याय 9, जेकर नाम है बीजीय व्यंजकों पर संक्रियाएं। अंग्रेजी में आप मन एला बोलहा ऑपरेशन ऑन एल्जेब्राइक एक्सप्रेशंस, ठीक है। तो ये अध्याय के अंतर्गत हमन पढ़ चुके हन कि बीजीय व्यंजक हमन काला बोलथन, ओकर निर्माण कैसे करथे, साथ ही बीजीय व्यंजक में जो जोड़ना घटाना की क्रिया होथे वो कैसे होथे, ये सब चीज़ ला अभी तक ये अध्याय में हमन पढ़ेन। अब हमन पहुँचे हन उदाहरण क्रमांक 1 में। तो आ उदाहरण क्रमांक 1 ला हल करथन। तो उदाहरण क्रमांक 1 का बोलथे, 5x धन 6y में 3x धन 2y जोड़िए। ठीक है, बहुत ही आसान से प्रश्न हवय। तो ये हमन ला देखव, ये बीजीय व्यंजक दे हवय, इहू बीजीय व्यंजक दे, ठीक है। तो एमा ये दोनों ला जोड़े ल बोलत हे, 5x धन 6y में 3x धन 2y को जोड़िए। तो ये जो प्रश्न है, एला दो तरीके से हल किए जा सकत हे, ठीक है। तो आप ला दोनों तरीका मैं बताहूँ। तो ये मेर मैं लिख देता हूँ हल, ठीक है। हल लिखे के बाद का बोलत हे, 5x धन 6y, एमा का करना है, 3x धन 2y ला जोड़ना है। जोड़ना है तो का लगही, धन के चिन्ह लगही, ठीक है। अब का करव, कोष्टक ला खोलव। तो कोष्टक के प्रयोग जब पढ़ाए हव आप मन ला अध्याय 5 में, तो कोष्टक से अच्छा से परिचित हव आप मन हा, ठीक है। तो ये मा कोष्टक ला हमन जब खोलबो, तो हमन ला कोई परिवर्तन नहीं करे ल पड़य, काबर ये धन के चिन्ह हवय तो धन लिखाही, 3x भी धनात्मक है और धन 2y, ठीक है। अब आप मन का करव, ये मेरा जो सजातीय पद है वोला एक साथ लिखव, ठीक है। तो देखव, ये 5x और ये 3x, ये का हवय, सजातीय पद हवय, ठीक है। तो एला मैं पास पास लिख देता हूँ, 5x धन 3x, ठीक। अउ का का बच गे, ये धन 6y और धन 2y, तो धन 6y और धन 2y, ठीक। अब का करना है, अब देखव, मैं आप मन ला बताए रहे हूँ कि सजातीय पद ही केवल सजातीय पद से जुड़ या घट सकत हे, ठीक है। एकर जस्ट पहली वाला वीडियो में जब हम बीजीय व्यंजक के ऊपर जोड़ना घटाना देखें, त मैं आप मन ला बताया कि सजातीय पद ही केवल सजातीय पद से जुड़ही। तो x वाला और ये दोनों x वाला के बीच में धन के चिन्ह है, एकर सेती ये दोनों जुड़ही। और किस प्रकार जुड़थे, तो ये जो पूर्णांक आप मन देखत हव, तो ये मन का होथे, आपस में जुड़ जाथे, ठीक है। तो ये 5x और 3x दोनों जुड़ही त का बन जही है, 8x, है ना। और एती बर देखव, उसने ये जो हवय, इहू सजातीय पद है, ये y वाला हरे, तो y वाला भी धन के चिन्ह है, जुड़ही। 6y और 2y जब जुड़ही तो कतका मिलही हमन ला, 8y, और धन में मिलही, एकर सेती धन 8y, ठीक है। तो ये तरीका से ये जो आइस, ये का होगे, आपके आंसर होगे, आपके उत्तर होगे। काबर एकर से आगे एला हल नहीं करन, काबर ये वाला पद x वाला है, ये वाला y वाला है, अब ना वो जुड़ सके ना घट सके, ठीक है। तो ये जो विधि होथे, एला हमन ह क्षैतिज विधि बोलथन। क्षैतिज विधि कहे के अर्थ है, एला हमन ह ऐसे ये दिशा में इस प्रकार से हल करेन, ठीक है। अब ये मेर एक अउ विधि देखबो, जेला हमन स्तंभ विधि बोलबो। स्तंभ विधि कुछ ये प्रकार से रही, ऊपर से नीचे, ठीक है। तो ये पहला तरीका होगे, ये दूसरा तरीका से देखव तो फिर से लिखव हल, ठीक है। अब का करना है, 5x धन 6y में जोड़ना है, 5x धन 6y में का करना है, जोड़ना है काला, 3x धन 2y ला। तो याद रखव आप मन ह, सजातीय पद ही केवल ओकर नीचे म लिखाही, ठीक है। जैसे 5x है तो एकर नीचे म केवल x वाला पद ही लिखाही, तो एमा 3x दे है तो 3x ला लिख देथन, और जो चिन्ह दे है धन के ओला लगाव, और ये y वाला के नीचे म ये 2y वाला लिखाही, तो ये 2y, ठीक है। दोनों जोड़ना है, जोड़ दव। देखव, जोड़हू त का होही, ये 5x अउ 3x, ये दोनों जुड़ गए तो कतका मिलिस हमन ला? 8x, ठीक है। और ये धन के चिन्ह, 6y और 2y जुड़ गए तो कतका मिल गया हमन ला? 8y, ठीक। तो ये तरीका से ये आपके आंसर हो गए और ये आपके उत्तर हो गए, ठीक है। तो बहुत ही आसान है, ये दो तरीका से आप मन बना सकत हो। एला हमन बोल देबो क्षैतिज विधि, ठीक है, और एला हमन बोल देबो स्तंभ विधि। तो दोनों तरीका आपके पुस्तक में दिए हुए हवय, समझे में आप मन ला कहीं भी परेशानी नहीं जाए, ठीक है। तो उम्मीद करता हूँ आप ला जो समझाए के प्रयास करेंव आपके समझ में आ गए। यदि आए हे तो वीडियो ला एक लाइक कर लूहू, चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, ताकि आपके ज़रूरत के वीडियो आप ला ये चैनल में हमेशा मिलत रहे। तो ठीक है संगवारी हो, मिलबो अगले उदाहरण के साथ, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।